ई चिगड़ी धरती नू और ई आध्यात्मिक मंच नू एंग्है इन्ना सबसे पहले मुड़मा पद्दन ती बरचका चितरंजन ददस गही एंग्है तहे दिल ती जय धर्मे। और जे इन्ना 21 दिन गही उपास नम्है इन्ना सुशीला धर्म दई गही ख़क्खरकी रहचा, आ उपासन सफल नना गे इन्ना नाम होरमत बरचका रअदत। तो इन्ना सुशीला दई गही नामे तरती एंग्है तहे दिल ती जय धर्मे। तो इन्ना सबसे पहिले एन इन्ना अपन एड़पन ता कत्थन तेंगोन कि इन्ना सच्चाई एन्दरा रई, सही नू इन्ना नम्है ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा चाला आयो गही दुआ और धर्मेस गही इन्ना टूड़का सत इन्ना तिंगका नामे हेके और इदी गही माध्यम तरु एन इन्ना सत गही डहरे नू एकना गही प्रयास नना लगेन और मानिम इन्ना चाला आयो खुश रई कि इन्ना एंग्है एड़पा नू इन्ना बहुत जोर से इन्ना स्थिति खराब रहचा। हे बेटी इन्ना आयोन ती सवाल नंजन, हे चाला आयो, मानिम इन्ना ससुराल ती इन्ना एंगा गे सुख शांति चिआ लक्की रअदी और इन्ना धर्म नलख नना गे और इन्ना धर्म कत्थन बीजा गे चितरंजन दादा संगे सिखरा गे एंगा गे मौका चिचकी रअदी। मानिम इन्ना एंग्है ससुराल नू एकासे सुख शांति उइया लगदी। अन्नेम इन्ना एंग्है नहियर जगह नू इन्ना आयो इन्ना भाई बहिन होरमारिन सुख शांति उइया बअर की चाला आयोन ती आवाज नंजन और इन्ना एंग्है नहियर नू बबस गे इन्ना ओन्ते ओन्ते इन्ना आस गे इन्ना मृत्यु मंजा केरा, बबस चइल केरस इन्ना धर्मेस हेद्दे, और आयो इन्ना पगली मंजकी केरकी रहचा, पगली मंजकी केरकी रहचा, और इन्ना एंग बालनी इन्ना दू बेर इन्ना डिलीवरी नू रहचा, और दुयो बार ते इन्ना बाबूर रहचय, आ बाबूर इन्ना दुयो मल्लय, और इन्ना एंग्है दुयो भैर मुरुख अरखी ओना लगियय, और चाला आयोन ती एकसन इन्ना प्रार्थना बिनती नना का लगियन, असन इन्ना बआ लगियन, हे चाला आयो, जब तक एंग्है इन्ना नहियर जगह नू, एंग्है भाई बहिन नू मल सुधरोय, तो इन्ना एंगा गे इन्ना दव मल लग्गो इन्ना धर्म नलख नना गे, बअर की बाचन चाला आयोन ती, और मानिम इन्ना चितरंजन दादासिन तिंगियन, हे दादा, एंग्है नहियर एड़पा नू एन्ने एन्ने स्थिति मना लगी, बअर की, हे मइया, मानिम इन्ना, नीन इन्ना, दव लेखा इन्ना, आरिन समझाय, हे दादा एंग्है कत्थन मल मेन्नय, बअर की इन्ना, आर गे इन्ना नंबर चिच्चन इन्ना चितरंजन दादस गे, और चितरंजन दादस आर गने बात नंजस, और अबरी हूँ बरअर की झंडा मल होआ बेद्दा लगियय, हे दई इन्ना भगतय गने एन्ने एड़पा हे तचकी रअन बआ की इन्ना, झंडा मल होआ बेद्दा लगियय, लेकिन एन बाचन, नीन इन्ना भगत गने हे तचकी रअदी, तो नीन इन्ना एन्दरा हूँ मल मनो, लेकिन इन्ना सरना आयो गही इन्ना दव लेखा इन्ना साड़ी कुर्ताय, निंग्है एड़पा नू हुरमी चीज इन्ना पूरा मनो, बअर की इन्ना चाला आयोन ती इन्ना एंग बालनिन बाचन, और इन्ना मानिम इन्ना झंडा गाड़ी नना एकासे केरका, एकासे इन्ना झंडा गाड़ी नना केरन, अन्नेम इन्ना चाला आयो लखो इन्ना प्रार्थना प्रवचन नू चितरंजन दादस ढेर समय होदस और मेहनत हूँ नन्ताचस। चाला आयोन ती इन्ना बाचन और चाला आयो मानिम इन्ना एकसन एकसन झंडा गड़ा का लगदम और इन्ना मानिम इन्ना दव लेखा इन्ना सुख शांति रआ लगनय और इन्ना दादस गही अगुवाई तरु और इन्ना दादस गही तिंगका डहरे नू और इन्ना सत डहरे नू काला गे मानिम इन्ना नम्है मादे पद्दा नू ई आसपास ती पहिले असन इन्ना फर्स्ट इन्ना प्रार्थना सभा मंजा। फिर इन्ना प्रवचन और सदन इन्ना मेनर की एम्है जिया कया नू समसराय और जितना हूँ इन्ना धर्म सेवा नना लगदम, अदिन हूँ इन्ना दव लेखा इन्ना एमा गे आशीर्वाद के रूप नू संदेह इन्ना हुरमी गे इन्ना आशीष और दुआ चिअय बअर की धर्मेस ती बिनती नना लगदम। तो एंग्है सौंसे जियन ती ढेर बग्गे फिर से जय धर्मे। बाबा, बाप रे सुंदर चाला आयो नमा, बाप रे सुंदर धर्मे बाबा। चल बरचा, चल बरचा, नमा चल नू सरना झंडा बल, नमा बल नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नमा चल नू सरना झंडा बल, नमा बल नू सरना झंडा। आयो दे नम सेवा पूजा ननोत नमा। आयो दे सुख शांति ख़क्खरो ना। आयो दे नम सेवा पूजा ननोत नमा। आयो दे सुख शांति ख़क्खरो नमा। चल।